जय जोहार संगवारी हो, मैं चंचल कुमारी आप जम्मो झन के स्वागत करत हूँ छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 45 मा। अउ आज जेकर बारे में हमन गोठ करे बर जात हन, वो आय स्वामी आत्मानंद जी। रायपुर मा विवेकानंद आश्रम के स्थापना करके विवेक ज्योति के अंजोर ला पूर्वांचल में बगरइया स्वामी आत्मानंद जी के जन्म 6 अक्टूबर बछर 1929 मा रायपुर जिला के मांदर स्टेशन के तीर मा बरबंदा गांव मा होए रिहिस। ओकर बाबूजी के नाम श्री धनीराम वर्मा अउ ओकर महतारी के नाम श्रीमती भाग्यवती देवी रिहिस हे। नान्हेपन मा ओकर नाम रामेश्वर रिहिस हे अउ जन्म कुंडली के आधार मा विद्यालय में ओकर नाम तुलेंद्र रखे गे रिहिस हे। तुलेंद्र हा अपन प्राथमिक शिक्षा ला मांदर के विद्यालय में पूरा करिन, जे विद्यालय मा ओकर बाबूजी गुरुजी रिहिन। वो हा पढ़ाई के संगे संग स्वदेशी आंदोलन मा घलो भाग लेवत रिहिन। सरलग आंदोलनकारी मन के संग मा रेहे ले ओकर जिनगी मा धर्माचार, सदाचार अउ देश प्रेम के भावना के प्रभाव पड़िस। तुलेंद्र हा बिक्कट होशियार लइका रिहिस। वो हा अपन प्राथमिक कक्षा के परीक्षा ला प्रथम श्रेणी ले पास करे रिहिस। राष्ट्रपिता महात्मा गांधी द्वारा स्थापित बुनियादी प्रशिक्षण विद्यालय वर्धा मा जब धनीराम वर्मा जी के नियुक्ति हो गिस, तब बछर 1938 मा अपन पूरा परिवार संग वर्धा चले गिन। धनीराम जी हा हर इतवार के महात्मा गांधी जी ले मिले बर तुलेंद्र ला धर के सेवाग्राम जावे। तुलेंद्र हा अक्सर गांधी जी के संग टहले बर जावे अउ गांधी जी संग बिताए ये 2 बछर हा तुलेंद्र अउ तुलेंद्र के परिवार बर बड़ प्रेरणादायक रिहिस। बछर 1940 मा धनीराम वर्मा जी के पद स्थापना रायपुर में हो गिस अउ इहिंचे तुलेंद्र हा अपन मैट्रिक के परीक्षा ला प्रथम श्रेणी ले पास करिन। उच्च शिक्षा के पढ़ाई बर नागपुर के हिस्लॉप कॉलेज मा प्रवेश लिस। उहाँ रामकृष्ण आश्रम के विद्यार्थी भवन मा रहिके पढ़ाई करत रिहिस अउ तुलेंद्र हा उहाँ रहिके श्री रामकृष्ण अउ विवेकानंद साहित्य के बिक्कट अध्ययन करिस अउ उहिंचे ओकर आध्यात्मिक साधना के शुरुआत होइस। तुलेंद्र हा बछर 1947 मा रामकृष्ण मठ अउ मिशन के अध्यक्ष स्वामी बिरजानंद जी ले मंत्र दीक्षा लीस हे। जब ओहा संन्यास ले बर चाहत रिहिस हे, तब स्वामी बिरजानंद जी हा ओला आदेश दीस हे कि पहिली अपन बौद्धिक अउ मानसिक प्रतिभा ला दुनिया के आघू मा सिद्ध करे बर अपन विश्वविद्यालय के पढ़ाई ला पूरा करे। अउ तुलेंद्र हा अपन गुरु के आदेश ला मान के बछर 1949 मा अपन बीएससी अउ बछर 1951 मा अपन एमएससी ला प्रथम श्रेणी ले पास करिस। ओहा आईएएस के परीक्षा में सफलता प्राप्त करके अपन योग्यता ला सिद्ध कर दिस अउ घर गृहस्थी के माया जाल ले मुक्त होके अपन शक्ति ले रामकृष्ण अउ स्वामी विवेकानंद जी के आदर्श ला क्रिया रूप दे बर तुलेंद्र हा नागपुर मा रामकृष्ण आश्रम चले गिस अउ उहाँ आश्रम के संचालक स्वामी भास्करानंद जी से बहुत प्रभावित होइस हे। स्वामी जी हा तुलेंद्र ला आश्रम के प्रकाशन विभाग के दायित्व ला सौंपे रिहिस हे। तुलेंद्र हा 8 बछर ले अपन प्रकाशन विभाग के दायित्व ला संभालिस हे अउ संगे संग बहुत अकन शास्त्र के गहन अध्ययन करिस हे। अउ इही बीच मा बछर 1957 मा रामकृष्ण आश्रम के महाअध्यक्ष स्वामी शंकरानंद जी ले ब्रह्मचर्य व्रत के दीक्षा लीस, तब ओकर नाम ब्रह्मचारी तेज चैतन्य रखे गिस। बछर 1959 मा तपस्या करे बर ओहा हिमालय चले गिस अउ बाद मा अमरकंटक चले गिस। उहाँ नर्मदा नदी के उद्गम स्थान मा संन्यास ग्रहण करिस अउ अपन संन्यासी नाम ला आत्मानंद रखिस। स्वामी आत्मानंद जी हा रायपुर मा रामकृष्ण आश्रम के स्थापना करे बर चाहत रिहिस हे, जेकर बर बिक्कट अकन धन के जरूरत रिहिस हे, अउ जेकर सेती रायपुर नगर पालिका भवन में हर इतवार के गीता प्रवचन दे बर लगिस, अउ ओहा जम्मो मनखे मन के आघू मा आश्रम के स्थापना के विचार ला रखे। आसपास के युवा मन संग आ गिस अउ आश्रम के स्थापना बर रुपया पइसा जमा करे बर लगिस। बछर 1961 मा राज्य सरकार हा रायपुर मा आश्रम के स्थापना बर 93,000 98 वर्ग फुट जमीन दीस हे अउ साल भर म एक कुटी तीन कुरिया के विशाल कक्षा निर्माण होगे। 13 अप्रैल बछर 1962 रामनवमी के दिन आश्रम के उद्घाटन होइस। बछर 1964 म आश्रम परिसर म स्वामी विवेकानंद ग्रंथालय और औषधालय के घलो निर्माण करे रिहिस हे। जनवरी बछर 1963 म स्वामी आत्मानंद जी ह विवेक ज्योति नांव के पत्रिका के प्रकाशन ला शुरू करिस, जे ह आज भी क्षेत्र के लोकप्रिय मासिक पत्रिका में से एक हे। वो ह बछर 1976 में आश्रम परिसर म रामकृष्ण मंदिर के स्थापना करिस। स्वामी आत्मानंद जी ह रामकृष्ण परमहंस अउ स्वामी विवेकानंद जइसे पीड़ित मनखे मन के सेवा ला ईश्वर के उपासना माने। बछर 1974 म बिक्कट अकाल पड़े रिहिस हे। मंदिर निर्माण बर जे पइसा ला सकेले रिहिस हे, ओमे से 6.5 लाख रुपया अकाल पीड़ित मनखे मन के ऊपर खर्च करे रिहिस हे। स्वामी आत्मानंद जी ह बस्तर अबूझमाड़ क्षेत्र के वनवासी मन के अशिक्षा, गरीबी अउ दुर्दशा ल देख के बिक्कट दुखी होइस हे। वो ह ओकर उत्थान करे बर संकल्प लिस अउ नारायणपुर ला केंद्र बना के सेवा करे के बूता ला शुरुआत करिस। वो ह रामकिशन मिशन, विवेकानंद आश्रम अउ मध्य प्रदेश सरकार के सहयोग से वो ह ये क्षेत्र में कई अस्पताल, विद्यालय, छात्रावास अउ उचित मूल्य के दुकान खुलवाइस। आत्मानंद जी ह विवेक ज्योति पत्रिका के संपादन के अलावा अउ कतको अकन ग्रंथ के रचना करे रिहिस हे। वो ह बंगला भाषा के कई मुख्य ग्रंथ के रचना ला हिंदी में अनुवाद करे रिहिस हे, जेमे प्रमुख हे भारत में शक्ति पूजा, मन और उसका विग्रह, माँ शारदा। वो ह रामकिंकर उपाध्याय के प्रवचन ला लिपिबद्ध करवा के ओकर संपादन करिस। आकाशवाणी में ओकर कतको गोठ बात ह आत्म उन्नति के नाम से प्रसारित होइस। समाज सेवा के क्षेत्र म बूता करे के सेती बेरा-बेरा म रामकिशन मिशन, महावीर फाउंडेशन, पोर्ते पुरस्कार, अंबेडकर पुरस्कार अउ कई ठन सम्मान दे गिस। भोपाल ले रायपुर आवत बेरा म राजनांदगांव के तीर म जीप 27 अगस्त बछर 1989 म दुर्घटनाग्रस्त हो गिस अउ स्वामी आत्मानंद जी ह ये लोक ला त्याग के देवलोक गमन करिन। रायपुर के जनता मन ह अपन लोकप्रिय समाज सेवक स्वामी आत्मानंद जी के सुरता म मंदिर के स्थापना करे हे। संगवारी हो, ये रिहिस हे हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े हस्ती के हमर डहार ले छोटे से परिचय। जय जोहार संगवारी हो। भाग 44 म आप जम्मो झन ले एक ठन सवाल पूछे गे रिहिस हे, अउ आप जम्मो कमेंट करइया मन के नाव ला हमन लकी ड्रा म शामिल करे, अउ लकी ड्रा के माध्यम ले एक ठन नाव निकलिस हे, अउ वो नाव हे ओम प्रकाश साहू जी। ओम प्रकाश साहू जी, बहुत बहुत बधाई आपला। अउ संगवारी हो, आज के हमर सवाल हे कि रायपुर म रामकृष्ण मिशन विवेकानंद आश्रम के स्थापना करके विवेक ज्योति के अंजोर ला पूरा अंचल म बगरइया स्वामी आत्मानंद जी के जन्म कब अउ कहाँ होए रिहिस हे? आप मन अपन जवाब ला कमेंट करके दे सकत हो। देखत रहो हमर गोठ, ये फकत मनोरंजन भर हे। जय जोहार। हमन अइसने भाग लेके अउ आबो, हमला देवो विदा। जय जोहार।